मोगाचे बाबा भयणीनो आज ताल्यांचो आयतार ह्यो पास्कांचो आयतार इंग्लिशींत आमी म्हणटात आज पाम संडे और पॅशन संडे. पॅशन हें उतर येता लातीन उतरांतलें जें उतर आसा पाट्टीवर म्हणजे थोगप, सोंसप, कोश्टवप. आज आनी पयलें वाचपान तीस आयकलां की कशे भाशेन आयज म्हणटा जो जियेलो 700 वर्सां आदी हो सेवक येतलो सफरींग सर्वंट म्हणटा तो आनी तो कशे बेन तो सोंसतलो म्हूण तो आमकां खरेपणी सांगता. तशें पावलूय म्हणटा जेजू खूब खूब सोंसलें. आयज आमी सुवतमान लुकाचें पुस्तक वाचलां. मातशें लांब आसलें पण आमी आख्खें वाचूंक ना पण अर्दो भाग वाचला. शॉर्ट फॉर्म आसता तें वाचलें. आमी आयकलां की जेजू खूब कोस्ट सोंसले 3 प्रकारचे. पयलीं म्हणजे कुडीचे, दुसरे मानसीक आनी तिसरे आत्मीक. फिजिकल सफरींग, मेंटल सफरींग आनी स्पिरिच्युअल सफरींग म्हणटा. कुडीचे कित्याक जायत आमी आयकलां की पिलातान जेजूच्या हातान घातलो आनी जुदेवांनी जेजूक कशें ताका त्रास दिले तें आमी आयकलां. ताका चाबका ते मारताले. कितली 40 न्हय 30 आनी 9 तो कायदो आसलो. जेजूक जुदेवांनी आपल्या माथ्यार एक क्रावन घातलो, मुखेर घातलो कसो कांट्याचो. हेसो जेजूक कुडीचे कोस सोंसप. तशें जेजून आपल्या खांद्यार एक खुरीस घेवन तो आपल्या जाग्यार तो गेलो. खूब वजनाचो तो खुरीस तो आनी शेकीन जेजू मेलो खुर्साचेर. एके भाशेन जेजू खूब कुडीचे कोस सोंसले. दुसरे मानसीक दॅट इज मेंटल म्हणटा आमी पळयलां की जेजून 3 वर्सां शिश्यां बरोबर ते तीस काडले आनी तशेंच ते जूद येवता ताका खूब त्रास दिताले. हे मानसीक एके भाशेन कोस सोंसूंक पडले. शेकीन पळयलां की जेजूचे दीस लागीं पावले. जेवचे शीश दोगूय घाती जाले. एकल्यान घात केलो आनी दुसऱ्यान ताका नकयलो. शेकीन पळयलां की जेजू कुर्सार वाट चलतालो तेजे शीश नासले. ते सगळे पळोवन गेल्ले. जेव खूब मानसीक एके भाशेन कोस्ट दूख सोंसूंक पडले. शेवटाक आत्मीक स्पिरिच्युअल सफरींग हें जेजूक सोंसूंक पडलें. जेजू आसलो गेत्सेमने बागेंत तो मागणें करतालो तशेंच कुर्सार मागणें करतालो. जेजूक दिसतालें की ते बापान ताका सोडला म्हूण. गॉड हॅज फॉरगॉटन हिम. जेजू म्हणटा प्लीज टेक द सफरींग अवे फ्रॉम मी. कोस म्हाका पयस व्हर. पण ते सोंसूंक जायना. जेजू दिसता की बापान ताका सोडला. तशें कुर्सार म्हणटा जेजू म्हणटा एली एली लामा सबक्तानी. गॉड गॉड वाय हॅव यू फॉरसेकन मी. तूं कित्याक म्हाका कोस तूं सोंसप पडलें. म्हणून जेजू म्हणटा की दिसता की बापान ताका सोडला. सो जीजस हॅड अंडरगो स्पिरिच्युअल सफरींग, फिजिकल एंड मेंटल. हें घडलें सुमार 2000 वर्सां आदी. जेजू आजून आजी कोस्ट दूख सोंसता. कुडीचे, मानसीक आनी आत्मीक. जायत कुटुंबांत, जायत संस्थेंत, जायते संस्था धार्मीक वा समाजीक जेन्ना आमचे भाव भयण दुखांत आसता तेन्ना म्हणटा भाव भयण आमी ताका पयस दवरता वा झुजान मोडटात. ल्हान भुरगीं मोडटा. एक जेजू मोडटा. जेजू कोस दूख सोंसता. तर खेरीत भाशेन हाचे दिसा आमी जेजू कोस्ता नियाळ करुया. नियाळ करुया. जेजू आमच्या कितलो मोग केलो देखून तो इतले कोस दूख सोंसले. जेन्ना आमकां कोस दूख येता जिवितांत तेन्ना आमी एक कोस दूख सोंसूंक आमकां जेजू आदार दिवंक जेजू लागीं आमी आज खालतीपणी नम्रतायेन मागुया.